इक बारी यमराज होर अपना भेस बदलियै कुसै दे प्राण लैने आस्तै कुसै दे घर गे। अग्गें बंदा मजे कन्नै बेहियै चाह् पिया दा। यमराज होर आए ते उ'नें आखेआ, "महाराज, में बड़ी दूरा आया, मिगी त्रेह् लग्गी दी, मिगी पानी पलाओ।" बंदे ने सोचेआ होना कोई इ'यां गै राह चलदा। उ'नें आखेआ, "महाराज, ओह् लग्गे दा बाह्र नलका, ते जाइयै पी लैओ।" यमराज होरें पानी शानी पीता, पीयै ते उस बंदे गी आखन लगे, "महाराज, उट्ठो, चलो, तुसें मिगी पछानेआ निं, में यमराज आं, में तुसेंगी लैन आए दा, अज्ज थुआढ़ा अंत देना ऐ। मगर में थुआढ़े घरा पानी पीता, पीयै अपनी त्रेह् मकाई, इस करी में तुसेंगी 5 मिंट दिन्ना अपनी किस्मत बदलने आस्तै। एह् लैओ मेरी डायरी, ते एह्दे पर जो लिखगे ओ, उ'ऐ होई जाग।" बंदे ने फटाफट डायरी फड़ी ते पैह्ला पेज खोह्लेआ ते ओह्दे उप्पर लिखे दा कि ओह्दे गुआंढी दी लाटरी लग्गने आह्ली, ओह् करोड़पति बनने आह्ला, लक्खपति बनने आह्ला। उ'नें आखेआ, "अच्छा, बनाना इसी लक्खपति।" उ'नें फटाफट ओह्दे अग्गें लिखी बैठा, "एह्दी लाटरी नेईं निकलै।" उ'नें अगला पेज खोह्लेआ ते ओह्दे पर लिखे दा कि एह्दे ताए दे मुड़े दी नौकरी लग्गने आह्ली। उ'नें आखेआ, "अच्छा।" ओह्दे अग्गें लिखी बैठा, "एह्दी नौकरी नेईं लग्गै।" जिसलै उ'नें त्रीया पेज खोह्लेआ ते ओह्दे पर लिखे दा ओह्दे भ्राऊ दी मैंह् सूने आह्ली। उ'नें आखेआ, "अच्छा।" उ'नें अग्गें लिखेआ कि मैंह् टक्करे दी देइयै भ्राऊ दा लक्क गै भन्नी ओड़ै। इ'यां करदे करदे ओह् जिसलै अपने पेजा पर पुज्जेआ ते इन्ने च ओह्दा टैम खत्म होई गेआ। यमराज होरें डायरी खोही लेई। उ'नें आखेआ, "में तुगी 5 मिंट दित्ते, मगर तूं अपने कीमती जेह्ड़ा समें हा, ओह् तूं लोकें दी बुराइयां करदे गै बिताई ओड़ेआ। हून कक्ख निं होई सकदा।" बंदा बाद च बड़ा पछताया। भगवान ने जे तुसेंगी जीवन दित्ते दा, इ'यां गै भगवान ने सारें गी जीवन दित्ते दा। इस करियै म्हेशा जिंदगी च कदें कुसै दा बुरा निं सोचो। भला करने आह्ले दा म्हेशा भला गै होंदा और बुरा करने आह्ले दा अंत बुरा।